नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ताःत्या इलंनिसें 9 ताःत्या ई तक जि बिगेन तुलाधर नाप। ज्याझ्वः उदाय् सः, रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जय् जक। भाषा, कला, संस्कृति दक्व कःघाना। शहरनिसें गांगाया सः थ्यंक वइगु। नुगःया खँ दक्व नेपाः, नेपाःमिया छिगु थ्व रेडियो उपत्यका खः। नेपाल देय्‌या उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, भाषा, साहित्य, कला, संस्कृति च्वनापिं, उदाय् झीपिं, तुलाधर, कंसाकार, स्थापित व शिलालिपि, ताम्राकार, शिखराकार व सिन्दुराकार, बनिया व शिलाकार, गुफो स्वां स्वापी। बणिज्य अनेक, छेँ जक मखु, दय्‌कःमि झीपिं। छगू हे धर्म, छगू हे भाषा, छगू हे बाजनय् समाज गुंगू स्वाया माथें। अन वयापिं उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, उदाय् झीपिं। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। समुदाय नीति सञ्चार रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्ज न्यनाच्वनादीपिं सकलें सकलें न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस नाप हनाबना तयाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, जि खः छिकपिनि ज्याझ्वः न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्ज तरंग। ज्याझ्वः उदाय् सः हरेक बुधबार सुथसिया 8 ताःत्या इलंनिसें 9 ताःत्या ई तक छिकपिन्सं थुगु इलय् जि बिगेन तुलाधरलिसे न्यना वयाच्वनादीगु ज्याझ्वः खःसा थुगु ज्याझ्वः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्ज तरंग, radioupatyaka.com.np यानाः हलिंन्यंक रेडियो उपत्यकाया बय्‌बय् जुयाच्वंगु सामाजिक सञ्जाल फेसबुक पाखें प्रत्यक्ष रूपय् न्यनाच्वनादीगु ज्याझ्वः खःसा झीसं थुगु ज्याझ्वः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्ज तरंग मार्फत नं थुगु ज्याझ्वः न्यनाच्वनादीगु ज्याझ्वः खः। ज्याझ्वः उदाय् सः धाःसा त उदाय् दिगु प्रचार यायेगु, अले उदाय् समाजय् च्वंगु विभिन्न ज्याझ्वःया जानकारी बीगु आजु कयाः झीसं थुगु ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु जुल। अवश्य नं थौं उदाय् सः ज्याझ्वः झीसं 252 गू ज्याझ्वःया रूपय् छिकपिनि न्ह्यःने हयाच्वनागु जुल। थ्व छगू उदाय् सःया छगू उपलब्धि कथं न्ह्यानाच्वनागु दु। ताःईनिसें झीसं निरन्तर रूपं छिकपिनि न्ह्यःने थुगु ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु दु। ज्याझ्वः गथे तानाच्वंगु दु, गय् जुयाच्वंगु दु, छिकपिनिगु राय सल्लाह सुझाव दइ धइगु आशा भलसा कासें न्ह्याबलें थें ज्याझ्वः शुभारम्भ यायेपाखे वने छपु न्ह्यइपुसे च्वंगु अले लोकंह्वाःगु म्ये। अले जि थ्व म्ये सकलें उदाय् सः ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त देछानाच्वनागु जुल। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वः। झ्याझित सिक्क हे यः, ध्याम्ह पुत, ध्याम्ह पुत। नुगः दुने छ हे जक दु, प्यन्ने मफुत। हो, झ्याझित सिक्क हे यः, ध्याम्ह पुत, ध्याम्ह पुत। नुगः दुने छ हे जक दु, प्यन्ने मफुत। माया जालय् लात जि ला। मतिनालय् फात जि ला। जिगु नुगलं छन्त जक माला च्वना स्व। माया जालय् लात जि ला। मतिनालय् फात जि ला। जिगु नुगलं छन्त जक माला च्वना स्व। ला थाकु जितः छु जू थ्व। छ हे जक खनी जि ला न्ह्याथ जक स्व। नयेना थाकु, द्यनेना थाकु जितः छु जू थ्व। छ हे जक खनी जि ला न्ह्याथ जक स्व। माया जालय् लाता जि ला, मतिनालय् थाका जि ला। जिगु नुगलं छन्त जक माला च्वना स्व। माया जालय् लाता जि ला, मतिनालय् थाका जि ला। जिगु नुगलं छन्त जक माला च्वना स्व। थाकु ला जितः च्वने मफुत आः छ हे बिना। का वा जितः यम्ह दाइचा जि पिया च्वना। थाकु ला जितः च्वने मफुत आः छ हे बिना। का वा जितः यम्ह दाइचा जि पिया च्वना। माया जालय् लाता जि ला, मतिनालय् थाका जि ला। जिगु नुगलं छन्त जक माला च्वना स्व। माया जालय् लाता जि ला, मतिनालय् थाका जि ला। जिगु नुगलं छन्त जक माला च्वना स्व। छ जितः सिक्क हे ध्याः मफुत, ध्याः मफुत। नुगः दुने छ हे जक दु, क्यने मफुत। छ जितः सिक्क हे ध्याः मफुत, ध्याः मफुत। नुगः दुने छ हे जक दु, क्यने मफुत। माया जालय् लाता जि ला, मतिनालय् थाका जि ला। जिगु नुगलं छन्त जक माला च्वना स्व। रेडियो उपत्यका 87.6। आः धाःसा ज्याझ्वःया झी न्हापांगु ब्वपाखे वनेत्यनागु जुल। न्हापांगु ब्व धाःसा नं छिकपिन्सं स्यू हे जुल, झीसं हरेक वाःसं उदाय् म्हसीका, उदाय् बितिबियारे खँ, उदाय् मचा दबू ज्याझ्वः तया वयाच्वनागु झ्वलय् थौं धाःसा ई वःगु दु उदाय् मचा दबू ज्याझ्वः न्ह्याकेगु। सहकर्मी पासा लोचन तारा तुलाधरं वंगु छुं ई न्ह्यः WNO, अथे धाइगु वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन न्ह्याकूगु न्ह्यसः लिसः कासाय् ब्वति कयादीपिं उदाय् मस्तय्‌या प्रतिनिधि यानाः छम्ह मचायात थुगु ज्याझ्वःसं ब्वनाः वय्‌कः नाप खँल्हाबल्हा याःगु दु। अले वय्‌कलं उगु न्ह्यसः लिसः कासाय् ब्वति काये धुंकाः वय्‌कःया अनुभव छु दु धकाः सहकर्मी पासा लोचन तारा तुलाधरं न्यनेकने याःगु दु। झासँ सहकर्मी पासा लोचन तारा तुलाधरं न्ह्याकादीगु ज्याझ्वः न्ह्यःनेपाखे वने मचा दबू ज्याझ्वः, ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। ज्वजलपा, मचा दबू न्यनाच्वनादीपिं सकल किजाकेहेँपिन्त थ्व ज्याझ्वःसं लसकुस दु। थौं जिं हालसालय् तिनि वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया 10 दँ बुदिंया लसताय् न्ह्याकूगु मचा न्ह्यसः लिसः कासाय् ब्वति कयाः फाइनलय् थ्यंकेत ताःलाःगु पुचः, अले फाइनलय् थ्यंगु जक मखु, लियांलिउ जुयाः त्याकेत ताःलाःगु पुचःया छम्ह कासामि नाप खँल्हाबल्हा न्ह्याकेत्यनागु दु। उम्ह कासामि खः मय्‌जु आहना तुलाधर। आः थुगु न्ह्यसः लिसः कासाया बारे दक्वं झीत खँ कनेत आहनायात लसकुस यानाच्वना। लसकुस दु आहना मैया। सुभाय्। आः तिनि हालसालय् हला न्ह्यसः लिसः कासाय् ब्वति कयागु मखु ला? अगस्त 14 य् ब्वति कयागु। न्हापांगु चरणया अगस्त 14 य् जुल हला। हजुर, खः। आः झीसं बिस्तारं थ्व न्ह्यसः लिसः कासा गुकथं न्ह्यावन धयागु चाहिँ खँ ल्हायेत ला। थ्वया न्हापा नं स्कुलय् गनं थुके न्ह्यसः लिसः कासा धयागु ब्वति कयागु दु? मरु, थ्व जिगु न्हापांगु न्ह्यसः लिसः कासाय् ब्वति कयागु खः। अले थुकी स्कुलय् मेबलय् गनं जूगु खना ला कि थःम्हं ब्वति जक मकयागु खः ला कि थ्वया कासाय् मजूगु खः? जिं ब्वति जक मकयागु खः, मखुसा स्कुलय् नं दँय्‌दसं जू। ए, थःम्हं ब्वति कयागु जक थ्व न्हापांगु जुल ला? हजुर, खः। अले थ्व नं, थ्व नेवाः अर्गनाइजेसन धायेबलय् थ्व ला विदेशं अमेरिकां न्ह्याकूगु जुल मखु ला? खः। अले थुकी विदेशीपिं नं भाग काःगु दु? न्यागू खुगू टिमपिन्सं नं भाग काःगु दु थ्व कासाय्। इपिं चाहिँ, हजुर। इपिं चाहिँ नेदरल्यान्ड, क्यानाडा, युएसए नं ब्वति काःगु खः। अले इपिं थ्व फाइनल तक थ्यन ला कि गथे जुल? इपिं चाहिँ क्वार्टर फाइनल्स तक जक दु, अले लिपा सेमिफाइनल्स तक चाहिँ थ्यंके मफुत का। ए, ए। अले थ्व न्ह्यसः लिसः कासा अनलाइन हे जुल मखु ला न्हापां ला? खः। फर्स्ट टु राउन्ड चाहिँ अनलाइन हे जुल। अले लिपा विदेशय् च्वंपिं कासामित आउट जुयाः थन हे जगतसुन्दर ब्वनेकुथि सेमिफाइनल्स व फाइनल्स जुल। आः थन नेपाःपिं जक बाकी जूबलय् फिजिकल्ली थन हे याये जुल खला, अय्जुयाः। खः, थन नेपाःपिं जक जूलिं फिजिकल्ली याये नं अवश्य च्वन। फाइनलय् थ्यंकेत ग्वःगु कासा त्याका वनेमाः? जिमिसं स्वकः ति त्याका वनेमाल फाइनल्सय् तक थ्यंकेत। धायेबलय् स्वकः तक त्याकेत ला यक्व मेहनत यायेमाल नि। खः। क्वेसन्सत चाहिँ इन्टरनेसनल, थन हे नेपालयु संस्कृति, तजिलजियु बारे नं यक्व हे खँत नं सीके फत। क्विजयु लागि प्रिपेयर यायां जिमिसं नं यक्व हे खँत थुइके फत। ब्वने नं यक्व माल मखु ला? यक्व टपिक्सत कभर यानाः जिमिसं प्रिपेयर यानागु जुल उकिया लागि। गय् यानाः प्रिपेयर याना? थ्व ला ठ्याक्क किताबय् दइ मखु। ठ्याक्कै किताबय् ला नं दइ मखु। दइ मखु, मखु ला? जिगु हे, हजुर। खः, जिगु हे स्कुलयु नं बुक्सत उके नं भचा भचा जिमित हेल्प यात। अले गुगल जुल, गुगलं चाहिँ इन्टरनेसनल क्वेसनयु लागि चाहिँ गुगलं प्रिपेयर याना। अले थन नेपाःयु पति तजिलजि व कल्चरयु बारे चाहिँ जिमि मांबौपिन्सं व परिवार, सपरिवारपिन्सं जिमित स्यनाबिल जुल। अय्जुयाः थ्व झीगु संस्कृति बारे नं यक्व सीके खन हला। धायेबलय् यक्व टपिक्सय् ब्वने खन, सीके खन हला। छखे नं हजुर। न्हापा न्हापा थुके यक्व ध्यान मब्यू, तर आः न्ह्यसः लिसः कासाय् ब्वति कयाः थ्व क्वेसन्स नं वये फु धकाः लुमंका तया। धायेबलय् न्ह्याबलें लुमना च्वनेगु जुल का। अले छगू चरणय् ग्वःगु पुचलं भाग काल? छगू चरणय् चाहिँ प्यंगू पुचःपिन्सं चाहिँ ब्वति काःगु जुल। पुचःया नां? अले थ्व चाहिँ जिमिगु पुचःया नां चाहिँ सिन्हः स्वां पुचः। पुचःया नां फुक्कय् स्वां नं दय्कातःगु ला कि छु? हजुर, खः। दक्व 20गू पुचः दु, अले दक्व चाहिँ स्वांया नां तयातःगु का। ए, दक्व हे स्वांया नां दु मला। लुमं ला, छगू निगू स्वांया नां लुमं ला, पुचःपिनिगु नां लुमं ला? उफ्वः स्वां, यलबुकः स्वां, ताफ्वः स्वां, छुचः स्वां, धू स्वां। यक्व हे दु मला, 20गू मखु। यक्व हे दु। यक्व हे स्वांया नां नं सिल का छिमिसं हला। हजुर। स्वांया नां जक सिल, तर स्वां गथे च्वं धकाः चाहिँ आःतक मस्यू। मस्यू। आः लिपा निं स्वां नं जिमित क्यना हिँ धायेमाल अनलाइन। स्वांया नां जक जिं सिल, जिमिसं स्वां छकः छकः नं क्यना हःसा व चाहिँ अप्वः अझ झीत सय्केगु मौका दइ नि हला। हजुर, खः। अले थ्व अनलाइन नं जुल, आः थ्व न्ह्यसः लिसः कासा का, मतलब, पुरा खँ ल्हायेबलय् व कार्यक्रम गथे च्वं ता? कार्यक्रम चाहिँ न्ह्यइपुसे च्वं। गबलें गबलें यक्व टेक्निकल प्रब्लम्सत नं जू, छाय्धाःसा अन विदेशं चाहिँ क्वेसन्स न्ह्यसः न्यना जूलिं, गबलें गबलें सःति सः जुइ, अथे जूलिं भचा म्हाइपुसे च्वन। ए, टेक्निकल प्रब्लम याना जू ला। अले फाइनल, सेमिफाइनल थन जूबलय् न्ह्यसः ला उखें न्यना हः मखु ला? जिमिसं चाहिँ थःथःगु ल्यापटप चाहिँ अन जगतसुन्दर ब्वनेकुथि यंकाः अन जुमय् जोइन याना, अले पिनेपाखें क्वेसन्स न्यना हल का। पिने न्यना हल, छिमिसं थनं लिसः बिल। अले थ्व ला अनलाइन नं वनाच्वंगु दइ, फेसबुक नं वनाच्वंगु दु मला। फेसबुक लाइभ नं ब्यूगु दु अबलय्। वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन फेसबुक पेजय् चाहिँ गुलि बजे लाइभ जू जुल, अबलय् ब्यू का। अले कार्यक्रमय् मला, जजपिं जुल, क्विज मास्टरपिं जुल, क्यासियो, गथे धाः मेपिं तइ नि यक्व, अन स्वयंसेवकपिं यक्व दु नि हला। ग्वाहालि यानाच्वंपिं टिमय् नं यक्व हे ज्या याःगु दु। गथे कि न्ह्यसः दय्कूपिं नं उलि हे थाकुगु दय्कूगु दु, प्रोग्राम न्ह्याकूपिं नं उलि हे थाकुगु याःगु दु, मखु ला? उकिं हजुर, खः। न्ह्याकूपिं आयोजकपिन्त छुं धायेगु दु? यक्व यक्व सुभाय् दु, जिमित थ्व न्ह्यसः लिसः कासाय् ब्वति कायेगुपति अपर्च्युनिटी ब्यूलिं, थुके ब्वति कयाः चाहिँ जिमिसं यक्व हे खँ सीके फुलिं यक्व हे लय्ताः। वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया युपति थ्व कुतः नं याना जिमिसं थन तक थ्यंके फत। सुभाय्। यक्व यक्व हे, स्कुलय् ब्वनेगु बाहेक झीसं पिने यक्व खँ सीके खन हला। हजुर, खः। का यक्व यक्व सुभाय् दु, यक्व यक्व भिन्तुना नं। अले थ्व कासाय् ब्वति काःपिं आः छगू टिमय् झी ला पुचलय् स्वम्ह मचापिं दु दय् दु ला हला। आः झीत थन समय मरुलिं थौं छम्हय्सिगु जक झीसं नुगः खँ कयागु जुल धायेमाल का। आः नं नाप च्वंपिं पासापिनिगु नां छकः नं धयाहल, पुचःया पासापिं। जिमि पुचः नायः चाहिँ प्रणवनाथ श्रेष्ठ, अले मेम्ह कासामि चाहिँ येशु कंसाकार जुल। सकसितं हे भिन्तुना दु हला। अले थ्व न्ह्यसः लिसः कासाय् ब्वति कायेगु जक धयागु हे छगू गौरवया खँ, गर्वया खँ जुल। थुकिया लागि उत्साह यायेगु, झीसं चाहिँ छगू छु यायेगु, मेहनत यायेगु हे छगू तःधंगु खँ हला। उकिं त्याःबूया स्वयाः नं झीसं सय्के दु, भाग काये दु धयागु हे छगू झीत तःधंगु हे छगू उत्साह खः नि। उकिं गुलि नं ब्वति काःपिं मचापिं, देशय् च्वंपिं, विदेशय् च्वंपिं सकसितं भिन्तुना दु। अले लिपा लिपा नं थथे ब्वति कयाः अझ अप्वः अप्वः झीसं सय्के सीके यायेनु धइगु किसिमं जिं थौं थ्व हे मचा दबू पाखें सकल मचापिन्त यक्व यक्व भिन्तुना नं बियाच्वना। अथे तुं आः नं जुल नापं ब्वति काःपिं टिमय् मेपिं मचापिं जुल। अथे झी उदाय्‌पिं नं मेगु छगू पुचः नं वंगु दु। वय्‌कःपिन्त नं यक्व यक्व भिन्तुना दु। का थौंया विशेष ज्याझ्वः धायेमाल। थुकथं न्ह्यसः लिसः कासाय् वनाः फाइनलय् थ्यंकाः त्याकेत ताःलाःगु, लियांलिउ जुयाः त्याकेत ताःलाःगु पुचःयात यक्व यक्व भिन्तुना नापं। अले थ्व सिरपाः ज्याझ्वः नं सिधये धुंकल खला मया? सिरपाः ज्याझ्वः चाहिँ उखुन्हु नोभेम्बर 27 य् चाहिँ अन जगतसुन्दर ब्वनेकुथि ब्यू जुल। धायेबलय् उखें फुक्क व्यवस्था यानाः थन सिरपाः ज्याझ्वः तःगु जुल खला। हजुर, खः। थुकिया लागि नं झीसं आः वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया सकल संयोजक जुयाः ज्या यानादीपिं सकल टिमयात नं झीसं यक्व यक्व सुभाय् बीमाः, मखु ला? खः। थनयापाखें, झी नेपाःयापाखें यक्व यक्व सुभाय् दु नेवाः वर्ल्ड अर्गनाइजेसनयात। का झी थौंयात थुलि हे धयाः थ्व न्यनाच्वनादीपिं सकलसित यक्व यक्व सुभाय्। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी पासा लोचन तारा तुलाधरजुयात। वय्‌कलं थौं उदाय् सः ज्याझ्वःया 252गु ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु क्वकथं मचा दबू ज्याझ्वः न्ह्यब्वयादिल। वय्‌कःयात यक्व यक्व सुभाय् लिसें उदाय् समाजयात छगू सूचना बियाच्वना। आः वइगु पुस 10 गते उदाय् समाजं बृहत् संघदान ज्याझ्वः न्ह्याकाच्वंगु दु। उगु संघदान ज्याझ्वलय् ब्वति कायेत नं इनाप यासें थुकिया विस्तृत विवरण ज्वना वयेगु जुइ बचाहाकःगु दिपा धुंकाः ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। उदाय् समाजया ग्वसालय् उदाय् समाजया दुजः व परिवारपिनिगु स्वास्थ्य परीक्षण अथे धइगु होल बडी चेकअप, अत्याधुनिक उपकरण छ्यलाबुला व विशेष सहुलियत दरं स्वंगू स्वास्थ्य जाँच प्याकेज न्ह्याःगु दु। अय्‌जूगुलिं सकल उदाय्‌पिन्सं इलय् हे थुगु अवसरयात नाला कयादीत नं इनाप याःगु दु। थुगु ज्याया निंतिं रजिस्टर यायेगु व देय् पुलेगु फुक्क सूचं अनलाइन फारमपाखें कयादीत नं इनाप दु। स्वापू उदाय् समाज असं येँ, ई न्हिनय्‌सिया 3 ता इलंनिसें बहनिसिया 6 ता ई तक। उदाय् समाज असं येँ। उदाय् समाजया सुचं। उदाय् समाजया ग्वसालय् जुइगु संघदान, भोजन दानय् ब्वति कायेगु निंतिं टिकट कयादीपिं इलय् हे थ्यंकादीत उदाय् समाजया परिवारं निमन्त्रणा यानाच्वना। नापं टिकट काये बाकी दनिपिन्सं याकनं टिकट कयादीत नं इनाप यानाच्वना। ज्याझ्वः संघदान, भोजन दान। तिथि 2078 साल पौष 10 गते शनिबार, खस्ति। थाय् कसाःख्यः डल्लु आवास। ई सुथसिया 9 तानिसें 1 ता ई तक। प्रार्थी डाक्टर रूपज्योति कसाः, नायः उदाय् समाज येँ। न्यनेकने यायेत स्वापू। फोन ल्याः 01421623 ज्याकुथि, मिना तुलाधर, 9814128063, ज्ञानराजा शिखराकार, 9813302670। उदाय् समाजया ग्वसालय् उदाय् समाजया दुजः व परिवारपिनिगु स्वास्थ्य परीक्षण अथे धइगु होल बडी चेकअप, अत्याधुनिक उपकरण छ्यलाबुला व विशेष सहुलियत दरं स्वंगू स्वास्थ्य जाँच प्याकेज न्ह्याःगु दु। अय्‌जूगुलिं सकल उदाय्‌पिन्सं इलय् हे थुगु अवसरयात नाला कयादीत नं इनाप याःगु दु। थुगु ज्याया निंतिं रजिस्टर यायेगु व द्यः पुलेगु फुक्क सुचं अनलाइन फारमपाखें कयादीत नं इनाप दु। स्वापू उदाय् समाज असं येँ। ई न्हिनय्‌सिया 3 ता इलंनिसें बहनिसिया 6 ता ई तक। उदाय् समाज असं येँ। जहाँ जहाँ गए पनि बाटो जस्तो भए नि छोड्दिन साथ तपाईँको। जस्तै बाधा आए पनि किनकि म हिरो एक्सपल्स हुँ। तपाईँको जोस हुँ, तपाईँको हर इच्छाको म बलियो साथ हुँ। सधैँ तपाईँको किनकि म हिरो एक्सपल्स हुँ। अफ-रोड एडभेन्चरमा रमाउनेको पहिलो रोजाइको बाइक, जसमा छ 18.4 HP engine, dual purpose tyre र रियर मोनोसक प्रविधि। हिरो एक्सपल्स 200, हामीमा छ हिरो। रेडियो उपत्यका। निकः खुसि बचाःगु दिपाः धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खतम उदाय् सः, जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि बिगेन तुलाधर, थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्ज तरंग। उदाय् सः ज्याझ्वः हरेक बुधबार सुथसिया 8 ता इलंनिसें 9 ता ई तक वयाच्वनागु थुगु ज्याझ्वः थौं झीसं छिकपिनि न्ह्यःने 222गु ज्याझ्वःया रूपय् हयाच्वनागु जुल। ज्याझ्वःया आधारय् झी निकःगु ब्वय् थ्यंगु दु, निकःगु ब्व धाःसा तं छिकपिन्सं स्यू जुल। झीसं हरेक वाःसं उदाय् गतिविधि कथं उदाय् बुखँ छिकपिनि न्ह्यःने हयाच्वनागु जुल। धाःसा थुगु वाःया उदाय् बुखँ न्ह्यःनेपाखे वने सहकर्मी पासा प्रेम हिरा तुलाधरपाखें। न्यत तुलाधर मिसा पुचःया निक्वःगु साधारण सभा। न्यत तुलाधर मिसा पुचःया निक्वःगु साधारण सभाया पुचःया नायः मिनु तुलाधरया सभापतित्वय् न्यत तुलाधर त्वाःछेँ बुरांख्यलय् मिति 2078 साल पुस 3 गते शनिबारया न्हि जूगु दु। उगु साधारण सभाय् पुचःया छ्याञ्जे रुबिना तुलाधरं प्रगति प्रतिवेदन न्ह्यब्वयादीगु खःसा पुचःया दांभरि सुनिता तुलाधरं ल्याःचाः न्ह्यब्वयादीगु खः। पुचःया दुजः सुनिता तुलाधरं लसकुस यानाः न्ह्याःगु थुगु ज्याझ्वलय् समितिया संरक्षक सागरमान तुलाधरं न्यत तुलाधर मिसा पुचःया वंगु व आःया खँ कनादीगु खः। वय्कलं थःगु नुगः खँया झ्वलय् सामाजिक संघ संस्थाय् ग्रुपिजम जुइ मज्यूगु खँय् विशेष बः बियादीगु खः। न्यत तुलाधर समितिया मू छ्याञ्जे पूर्णरत्न तुलाधरं न्ह्याकादीगु उगु ज्याझ्वलय् समितिया कार्यवाहक नायः भाइराजा तुलाधरं नं थःगु खँ तयादीगु खः। वय्कलं थःगु नुगः खँया झ्वलय् मिसा पुचलं बांलाक ज्या याना वनेत सक्रियता क्यना वनेमाःगु खँय् बः बियादीगु खः। न्हापाया पुचःया ज्यासना पुचःया ल्याःचाः व माइनुट नं लःल्हाःगु उगु ज्याझ्वलय् पुचःया सुमित्रा तुलाधरं पुचःया न्हापाया ज्यासना पुचलं यानावःगु खँ तयादीगु खः। उगु मुँज्याय् सभापति मिनु तुलाधरं मिसा पुचलं याःगु ज्याखँया बारे खँ कनादीगु खः। मिसापिं नं जागरुक जुयाः न्ह्याःवनेमाःगु थौंया आवश्यकतायात मध्यनजर तयाः थुगु पुचलं इलय् ब्यलय् माःमाः कथंया ज्या याना वइच्वनागु खँ कनादीगु खः। उगु ज्याझ्वलय् कवः थाकुलिपिं जितरत्न तुलाधर, चन्द्रमुनि तुलाधर व समितिया संरक्षक पद्मधर तुलाधरपिं पाहांया रूपय् उपस्थित जुयाः पुचःयात हौसला बियादीगु खः। ज्याझ्वः न्ह्याकामि पूर्णरत्न तुलाधरं उदाय् समाजया सुचं नं न्यंकादीगु खः। पुस 10 गते सामूहिक संघदान ज्याझ्वः जुइगु। उदाय् समाजया ग्वसालय् इलय् ब्यलय् न्ह्याका वइच्वंगु सामूहिक संघदान स्वक्वःगु खुसि थ्व हे पुस 10 गते शनिबारया न्हि डल्लो आवासया कसाःख्यलय् याइगु जूगु दु। भन्ते व गुरुमांपिन्त ब्वनाः न्ह्याकीगु थुगु संघदान ज्याझ्वलय् उदाय् व्यक्तित्वपिनिगु सहभागिता दइगु खः। बुद्ध शासनयात चिरस्थायी याना वइच्वना बिज्याःपिं भन्ते गुरुमांपिन्त हनाबना तयाः थुकथं धार्मिक ज्याझ्वः समाजं न्ह्याका वइच्वंगु दु। दकलय् न्हापांगु संघदान नयाँ बजारया मल्टी भेन्युइ जूगु खःसा अनं लिपा निक्वःगु संघदान भद्रकाली ल्यूनेया दिगम्बर ब्याङ्क्वेटय् जूगु खः। संघदान ज्याझ्वलय् धर्मदेशनाया नापं नगद वस्तु दान व भोजन दान जुइगु खः। दानया महिमायात उजागर यायेकथं संघदानया ज्याझ्वः बौद्ध धर्मया ख्यलय् जुया वइच्वंगु दु। महानगरपाखें उदाय् व्यक्तित्वपिन्त हनेज्या। येँ महानगरं थःगु 27 क्वःगु महानगर दिवसया झ्वलय् उदाय् व्यक्तित्वपिन्त वय्कःपिन्सं याःगु ज्यायात कदर यानाः मंसिर 29 गते बुधबारया न्हि थनया बसन्तपुरय् हनेज्या याःगु दु। उगु ज्याझ्वलय् चिनिकाजी ताम्राकार, दीपक तुलाधर, रोशनकाजी तुलाधर व अजय स्थापित, प्रबोध कसाः, ललितकाजी तुलाधरपिन्त हनेज्या याःगु खः। उगु महानगर दिवस मूल समारोह समारोह समितिं 220 म्ह परम्परागत बाजं गुरुपिन्त म्हतिं म्हतिं 30,000 दांया चेकया नापं सम्मान पौ लःल्हानाः हनेज्या नं याःगु खः। उगु ज्याझ्वलय् संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मन्त्री राजेन्द्र प्रसाद श्रेष्ठं हनेज्या यानादीगु खः। यःमरि पुन्हि व यःमरि फ्वं वनेगु प्रचलन। यःमरि पुन्हि नेपाल संवत् 1142 या लसताय् नेवाःतय्गु थीथी खलः पुचःपिन्सं यःमरि फ्वं वनेगु सांस्कृतिक ज्याझ्वः न्ह्याकेगु याःगु दु। थुगु हे झ्वलय् केशचन्द्र गुँला बाजं खलःपाखें यःमरि फ्वं वनेगु नेवाःतय्गु परम्परागत प्रचलनयात कःघानाः फ्वं वनेगु ज्या याःगु दुसा उगु ज्यायात ताम्राकार गुँला बाजं खलःपाखें सम्मान यानाः पुस 4 गते बहनी मरुया गःकुतिया प्राङ्गणय् यःमरि दक्षिणा देछायेगु ज्या याःगु। थुकथं यःमरि पुन्हिया लसताय् थःगु संस्कृति संरक्षण याना तयेमाः धइगु भावनायात कःघानाः नं थुकथंया ज्याझ्वः न्ह्याकेगु याना हइच्वंगु दु। खलःया जःपिं मुनाः बाजं थानाः बाँसुरी पुयाः यःमरि पुन्हिया दिनय् थुकथं येँया परम्परागत त्वाः चाःहिलेगु याना वइच्वंगु दु। नेवाः समुदाय दुने थीथी नखःचखलं थाय् कया वइच्वंगु दु। उकी मध्ये यःमरि पुन्हि नं छता खः। नेपाल संवत् कथं थिंलागाः पुन्हि अर्थात् मार्ग शुक्ल पुन्हिया दिनय् थ्व पर्व हनेगु याना वइच्वंगु दु। थुगु दिनय् विशेष यानाः यःमरि दय्काः नयेगु प्रचलन दु। नापं यःमरि फ्वं वःपिन्त इनेगु नं चलन दु। नेपाः कृषि प्रधान देय् जूगुलिं न्हूगु वा छेँय् दुहां वःगु खुसियाली हर्षपूर्वक थ्व नखः हनेगु याना वइच्वंगु दु। न्हूगु वापाखें प्राप्त जूगु जाकिं हे यःमरि दय्केगु व न्हूगु अन्न तइतःगु भकारी वा भण्डारय् यःमरि लगायत लक्ष्मी, गणेश, कुबेर, हासा, सुकुन्दा, तुफि ज्वनातःम्ह मनू, त्वाःदेवा, काउली आदिया मूर्ति दय्केगु प्रचलन नेवाः समाजय् दइच्वंगु दु। यःमरिया नापं ल्वहंचामरि नं दय्काः पुजा यानाः छायेगु चलन दइच्वंगु दु। यःमरियात भकारी लगायत अन्नया भण्डारय् छात धाःसा धन सम्पत्ति व अन्न लाभ जुइगु जनविश्वास दइच्वंगु दु। थुकथं यःमरि छानागु यःमरि प्यन्हु दय्काः प्रसादया रूपय् परिवारय् इनाः नयेगु नं चलन दु। उदाय् म्युजियमया आह्वान। स्वयम्भू महाचैत्य ल्ह्वंगु 100 दँ दुगु खँ ला झीसं स्यूगु हे जुल, तर थ्व तःजिगु ज्याय् धकिं दुने व धकिं पिने च्वनाः छु छु ज्या जुल धइगु खँ अभिलेखीकरण यानाः उदाय् इतिहासया पाना तनेगु ज्या उदाय् म्युजियमं आजु दय्कूगु दु। थ्व हे इतिहास 2078 साल माघ 1 गते उदाय् म्युजियम येँ ब्वज्या नं जुइ। थुकिया लागि सम्बन्धित व्यक्तिपिन्सं उदाय् समाजय् सम्पर्क तयाः थःथःगु पुर्खां याःगु ज्या सकसिनं न्ह्यब्वयेगु ज्याय् थमं फुगु ग्वाहालि यानादीत नं इनाप याःगु दु। थ्व नापं ब्वज्याया लागि लायकगु तस्बिर दुसा तस्बिर नं ब्वयादीत इनाप याःगु दु। सम्पर्क मिति 2078 साल पुस 10 गते तक। सम्पर्क थाय् उदाय् समाजया ज्याकुथि असं। सम्पर्क व्यक्ति डाक्टर सुमन कमल तुलाधर। फोन ल्याः 9851087036। जिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना बुखँ ब्वंमि सहकर्मी पासा प्रेमहिरा तुलाधर, लिसें बुखँ च्वमि सुगत रत्न सिंह तुलाकार व बुखँ संकलन यानादीम्ह उदाय् समाजया प्रचार प्रसार छ्याञ्जे भवानी तुलाधरजुयात। वय्कःपिं स्वम्हेसितं यक्व यक्व सुभाय् देछासें छगू इनाप जिं न्ह्याबलें थें थौं नं यानाच्वना। छिकपिन्सं नं छुं कथंया गतिविधि, छुं कथंया बुखँ उदाय् सः मार्फत थुइकेगु मन दु खःसा जिमित स्वापू तयादीत इनाप यासें आः धाःसा जि बचाःगु दिपाःपाखे वने। उदाय् समाजया ग्वसालय् उदाय् समाजया दुजः व परिवारपिनिगु स्वास्थ्य परीक्षण अथे धइगु होल बडी चेकअप, अत्याधुनिक उपकरण छ्यलाबुलाः व विशेष सहुलियत दरं स्वंगू स्वास्थ्य जाँच प्याकेज न्ह्याःगु दु। अय्‌जूगुलिं सकल उदाय्‌पिन्सं इलय् हे थुगु अवसरयात नाला कयादीत नं इनाप याःगु दु। थुगु ज्याया निंतिं रजिस्टर यायेगु व देय् पुलेगु फुक्क सूचं अनलाइन फारमपाखें कयादीत नं इनाप दु। स्वापू उदाय् समाज असं येँ, ई न्हिनय्‌सिया 3 ता इलंनिसें बहनिसिया 6 ता ई तक। उदाय् समाज असं येँ। मेरो सुपर कति प्यारो, अरू पनि होला राम्रो, तर पनि मेरै सुपर प्यारो। पहाड हेर, ओहो, तराई कति सुन्दर हाम्रो। बाधा भने कति हो, कति हो, त्यसैले सुपर स्प्लेन्डर प्यारो। घाम लागे हुन्छ धुलो, पानी परे हिलो मैलो, त्यसैले त सुपर स्प्लेन्डर नै प्यारो। सबैलाई सुहाउँदो हिरो स्प्लेन्डर नै प्यारो। हामीमा छ हिरो, हामीमा छ हिरो। झीगु भाषा झीगु म्हसीका खः। थः मस्तय्त नेवाः भाषां खँ ल्हाकेगु बानी याकाः नेपाल भाषा संरक्षण व प्रवर्धनया लागि ग्वाहालि यानादिसँ। झासँ झीगु मांभाय् व झीगु म्हसीका झीसं हे म्वाकेनु। भाषा संरक्षणया निंतिं रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्ज नेपाल भाषा ज्याझ्वः न्ह्याकामि पुचःया कुतः। नेवाः झी, नेवाः हे जुयाः थःगु भाषां नवायेनु। झीगु संस्कृति, झीगु चलन, मस्तय्त नं स्यनेनु। जहाँ जहाँ गए पनि बाटो जस्तो भए नि, छोड्दिन साथ तपाईँको। जस्तै बाधा आए पनि, किनकि म हिरो एक्सपल्स हुँ। तपाईँको जोस हुँ, तपाईँको हरेक इच्छाको म बलियो साथ हुँ, सधैँ तपाईँको, किनकि म हिरो एक्सपल्स हुँ। अफ-रोड एडभेन्चरमा रमाउनेको पहिलो रोजाइको बाइक, जसमा छ 18.4 HP engine, dual purpose tyre र रियर मोनोसक प्रविधि। हिरो एक्सपल्स 200, हामीमा छ हिरो। रेडियो उपत्यका। निक्वःखुसी बचाहाकःगु दिपा धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। ज्याझ्वः उदाय् सःया आः झी लिपांगु ब्वय् थ्यनेधुंगु दु। लिपांगु ब्व धाःसा त छिकपिन्सं स्यू हे जुल, झीसं हरेक वाःसं छम्ह उदाय् व्यक्तित्व थुगु ज्याझ्वःसं ब्वनाः वय्कःपिन्सं समाजय् बियाच्वंगु योगदानया चर्चा परिचर्चा यायेगु दौरान थौं झीसं छम्ह व्यक्तित्व ब्वनातयागु जुल। वय्कःया बारे खँ ल्हायेमाःसा थुगु ज्याझ्वःसं वय्कःया म्हसीका झीसं तयेधुंकूगु दु। तर थौं झीसं आः वइगु पुस 10 गतेगु उदाय् समाजं तःजिक सामूहिक, उदाय् समाजं तःजिक सामूहिकगु संविधान ज्याझ्वः याःगु दु। उगु संविधान ज्याझ्वलय् उदाय् समाजया मू दुजः एवं संविधानया कजि मिना तुलाधर नाप झीसं खँल्हाबल्हा दय्केधुंकूगु जुल। जिं नकतिनि न्ह्यथना थें मिना तुलाधरं थःगु म्हसीका व थःपिन्सं यानाच्वंगु ज्याखँया न्हापां नं झीत थःगु अनुभव इनादीधुंकूगु खःसा आः वइगु पुस 10 गते थुगु संविधान ज्याझ्वःयात केन्द्रित जुयाः हानं छकः वय्कः नाप खँल्हाबल्हा ब्याकूगु दु। वय्कः नाप झीसं थ्व जुइत्यंगु सामूहिक संविधान गुगु थौं न्ह्याकेत्यंगु दु, संविधानया विषयवस्तुयात कयाः झीसं खँल्हाबल्हा ब्याकूगु दु। संविधानया महत्व, अले उदाय् समाजं थ्व कोभिडया हुनिं संविधान गुकथं यायेत्यंगु दु ले, फुक्क जानकारी पूवंक छिकपिन्त बीत्यनागु जुल। झासँ न्यनेपाखे वने थौंया उदाय् सः ज्याझ्वःया दबुलिइ लिपांगु ब्व थौं न्ह्याकेत्यंगु खँल्हाबल्हा ज्याझ्वः। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। दकलय् न्हापां छितः लसकुस यानाच्वना थुगु उदाय् सः ज्याझ्वःया 252गु ज्याझ्वःसं छितः। हजुर। ज्वजलपा बिगेन। थुसिगु उदाय् समाजं स्वक्वःगु संविधान ज्याझ्वः न्ह्याकेत्यंगु दु। उगु ज्याझ्वः गुकथं न्ह्याकेत्यंगु दु, ज्याझ्वः गुबलय् जुइत्यंगु दु, थ्व विस्तृत रूपं छकः कनादिसँ ले। उदाय् समाजं ग्वसाः ग्वःगु थ्व स्वक्वःगु संविधान खः का ला। आः थ्व संविधान झी गबलय् जुइत्यंगु ले धायेबलय् 2078 साल पौष 10 गते शनिबार धायेबलय् झी थ्व हे वइगु शनिबार जुइत्यंगु दु का। आः थ्व स्वक्वःगु जुल। झीसं उदाय् समाजपाखें निकः संघदान क्वचाय्के धुंकूगु दु। आः सायद झी थन न्यनाच्वनादीपिं सकलें हे उगु संघदानय् सहभागी जुयाः ब्वति कयादीगु जुइमाः। अय्नं जिं चाहिँ दक्वस्यां ल्वहं हे जुइ व डेट। अय्नं छकः जिं थ्व न्हापा न्हापा संघदान झीसं गबलय् गबलय् याना वल उदाय् समाजपाखें, अले झी गबलय् थुकी ब्वति कयाः झी न्ह्यइपुक ज्या याना वल, न्ह्यइपुक संघदान क्वचाय्का वल धकाः जिं छकः दक्वसित लुमंका बी। झी न्हापांगु संघदान, उदाय् समाजपाखें जूगु न्हापांगु संघदान 2071 साल पौष 26 गते शनिबार नयाँ बजार मल्टिभेन्यू पाखें अन जूगु खः। अन झीसं निकःगु संघदान नं उदाय् समाजपाखें सुसम्पन्न जुल। अबलय् व दिं गबलय् ले धाःसा 2074 साल वैशाख 2 गते शनिबार खः। व थाय् गन ले धाःसा एगम्बर बैंक्वेट फुजल सडकय् खः। फुजल सडकय् झीसं निकःगु संघदान सम्पन्न यानागु खः। आः झी थुसी 2078 साल पौष 10 गते झीसं कसाःख्यलय्, कसाःख्यः दल्लु आवासय् सुसम्पन्न यायेगु ग्वसाः ग्वयाच्वनागु जुल। आः थ्व चाहिँ जिं छकः हानं झी न्हापा हे थ्व 2076 साल चैत्र 29 गते झी थ्व संघदान यायेगु धकाः ग्वसाः ग्वयाच्वनागु झी सकस्यां स्यू हे जुल। तर अबलय् कोरोनाया कारण बिस झी इन्टरनेसनल वे धायेमाल का मखु ला, कोरोनाया कारणं झीथाय् नेपालय् नं देशव्यापी लकडाउन जूगुलिं झीत कोरोनां झीत थुकियात प्रत्यक्ष असर याःगु जूगुलिं थ्व ज्याझ्वः झीसं लिछ्यानागु जुल। अले 2076 साल चैत्र 11 गते लकडाउन जूगुलिं चैत्र 29 गते झीसं याये मफुत। व कार्यक्रम झी लिज्याःगु जुल, लिछ्याःगु जुल। अय् जुयाः आः झीसं 2078 साल पौष 10 गते शनिबार कसाःख्यलय् यायेगु ग्वसाः ग्वयाच्वनागु जुल। आः झी ला न्हापा न्हापा थ्व संघदान यायेबलय् सकल भन्तेपिं गुरुमांपिं सकल बिहारय् झीसं वसपोलपिन्त निमन्त्रणा यानाः यानाच्वनागु खः। तर आः झी थ्व कोरोनाया कारणं यानाः सकल बिहारपिं, सकल भन्तेपिं गुरुमांपिं झी सःते मफु, झी बाध्यता जुल। सःते मास्ति वःसां झीगु थ्व देशया परिस्थितिं यानाः झीसं आः गथे यानाः यायेत्यना धायेबलय् बिहार ला झीसं यक्व हे दुथ्याःगु दु, 45 वटा झीसं बिहारयात इन्क्लुड याना। अले 30 वटा बिहारय् चाहिँ 30 पाखें चाहिँ भन्तेपिन्त झीसं ब्वनागु जुल, निमन्त्रणा याये फत। अले बाकी 20 चाहिँ झी श्रद्धेय गुरुमांपिन्त, श्रद्धेय भन्ते गुरुमांपिन्त झीसं निमन्त्रणा यानाः यायेगु ग्वसाः ग्वयाच्वनागु जुल। अले अप्वः यानाः झीसं चाहिँ झी बिहारपिं, बिहारपिन्त ला दक्वं इन्क्लुड याना, तर गथे जुल धाःसा उकी प्रमुख प्रमुख भन्ते, प्रमुख श्रद्धेय भन्तेपिं, श्रद्धेय गुरुमांपिन्त झीसं थुकी निमन्त्रणा यानाः झीसं थुगु ज्याझ्वः यायेत झी आः तातुनागु जुल, झीसं ग्वसाः ग्वयाच्वनागु जुल। गुगु बिहारपिं, गुगु भन्तेपिन्त सःतूगु दु, संख्यात्मक हिसाबं भन्तेपिनिगु सहभागिता गय् जुइ, छि कोभिडया नं अवस्था गय् दु? हजुर। आः नं ला कोरोना चाहिँ भचा खँ चाहिँ दु होला, तर अय्नं झीसं चाहिँ कोरोना आः झीथाय् देशय् ला भचा कम हे धाःसां ज्यू नि। आः झीसं गुगु किसिमं चाहिँ थ्व बिहारपिं यानाच्वनागु ले धायेबलय् भन्तेपिं च्वना बिज्याःगु बिहार चाहिँ 30 वटा दु हला। 30 वटा बिहार ला यक्व दु, झीसं 30 वटा बिहार जक प्रमुख प्रमुख भन्तेपिं सःतागु जुल का। नां धाःसा ला तसकं ताःहाकः जुइ ला। अले अनं लिपा चाहिँ झी गुरुमांपिनि बिहार ला, गुरुमांपिं च्वना बिज्याइगु बिहार चाहिँ 15 वटा बिहारय् गुरुमांपिं झीसं निमन्त्रणा पौ बियाच्वनागु जुल। गुरुमांपिनि नं थ्व 15 धायेबलय् 20 जना गुरुमांपिं जुल। अले श्रद्धेय भन्तेपिं 30 जना, जम्मा श्रद्धेय भन्तेपिं गुरुमांपिं यानाः झीसं 50 जना गुरुमांपिं भन्तेपिन्त झीसं निमन्त्रणा यानाच्वनागु खः हला। निमन्त्रणा यानाच्वनागु जुल। पहिलाया संघदानय् उदाय्‌तय्‌सं गुलि ब्वति काःगु दु, थुसी ब्वति काइपिनिगु संख्या गय् खः? छाय्‌धाःसा नि कोभिडया महामारी नं दु, ब्वति काइपिं यक्व दु कि अप्वः दु, कम दु, गय् दु अवस्था? थुसी कोरोना जुयाः झीसं लिमिट याना धकाः ला, न्हाचः नं जिं कने धुन, 2071 साल पुस 26 गते न्हापांगु संघदानय् सकल भन्तेपिं यायेबलय् 1000 भन्तेपिं जक 200 चानचुन दु होला। अले गुरुमांपिं झी उपासक उपासिकापिं 1000 चानचुन ति सहभागी जूगु जुल का। आः वयाः अले सेकेन्ड दोस्रोगु धायेमाः निक्वःगु संघदानय् झीसं थ्व यानागु निक्वःगु 2074 साल वैशाख 2 गते शनिबार योगाम्बर बैंक्वेटय् खः ला, फुटल सडकय्। अन चाहिँ 50 गू बिहार, झीसं 50 गू बिहारपाखें 200 सर्जरी भन्तेपिं गुरुमांपिं झीसं ब्वना निमन्त्रणा यानाः झीसं थ्व न्हीकःगु संघदान सुसम्पन्न यानागु खः। अले उकी चाहिँ दातापिं सकल यानाः चाहिँ 917 झीपिं उपासक उपासिकापिं सकलें च्वनाः सुसम्पन्न यानागु खः का। आः थुसी वयाः झीसं भन्ते गुरुमांपिं 50 जना, अले झी उपासक उपासिकापिं 150, 200 तियौ चाहिँ झीसं एक्सपेक्टेड का, थ्व यानागु ला मखुनि, एक्सपेक्टेड पाहांपिं, एक्सपेक्टेड उपासक उपासिकापिं मिले जुयाः झीसं थ्व ज्या यायेगु धकाः चाहिँ झीसं तातुनागु च्वनागु जुल का। आः थुकी झीसं टिकट दानपत्र म्यापिं झीसं आःतक झीसं गुलि दानपत्र झीसं वितरण याये धुन ले धायेबलय् दानपत्र 150, दानपत्र झीसं 150 चाहिँ बी धुन धायेमाल का ला, 150। अले जिं आः थुकिया छगू खँ नं तये मास्ति वः। झी दानपत्र कयाब्यूपिं, झी दातापिं, श्रद्धालु दातापिन्त आः सुनां सुनां थःगु दानपत्र कयादीगु खः, वय्कःपिं कसाःखेलय् 2078 साल पौष 10 गते शनिबार धइगु झी संघदानया ज्याझ्वलय् अबलय् वय्कःपिं झीगु कार्यक्रम नं जिं आः न्यंके तिनि। 7-8 बजे झी जलपान सुरु जुइ। 8:30य् झी चाहिँ 8:30, 8 टु 9:30 धकाः यानातःगु उहे न्हापां हे झायाः झी 8 बजे जलपान सुरु जुइ, जलपान नं यानादीत। अले 8, 8:30 बजे ति सकलें टिकट कयादीपिं, मखु, दानपत्र कयादीपिं उपासक उपासिकापिन्त अन थ्यंकेत ब्वनाच्वनागु जुल का। थ्व न्ह्याबलें स्वये छकः थ्व कोभिडया महामारी आः नं जुयाच्वंगु दु। थुसी यायेगु माःगु अवस्था गय् खः, थुसी नं मयासें ज्यू खः ला, चिधंगु जक सिधय्‌कू खः ला? अथे मखु। उदाय् समाजं बिचाः याःगु दु कि मदु? मखु, झी चाहिँ थ्व स्वरे छकः झी चाहिँ पदाधिकारीपिनि टर्म दइ नि। अले उकी स्वरे छकः चाहिँ झीसं व टर्मय् छकः छकः यायेगु धकाः ग्वसाः ग्वयाच्वंगु का। आः पहिलापट्टि टर्म जुल, अन दोस्रो टर्म जुल, आः थ्व थुपट्टि कार्यकारिणी पदाधिकारीपिनि टर्म धायेमाल का ला। उकी चाहिँ झीसं थ्व आः दच्छि दच्छि याये, दँय्‌दसं मखु कि स्वरे छकः धइगु अयागु का। स्वरे छकः यायेमाः धइगु ला मरु। व कार्य अवधि चाहिँ थ्व झीसं ग्वसाः ग्वयाः थ्व ज्याया संघदान सुसम्पन्न यायेगु यानाच्वंगु खः। आः थ्व संघदानया महत्व चाहिँ छु दु? झीसं उदाय्‌तय्‌सं थुइत गुगु थं थुकिया महत्व छकः न्ह्यथनादिसँ ले। आः थुसी ला झीसं थ्व हजुर। खः त, उलि खः। थ्व संघदानया महत्व यक्व हे दु का। थ्व संघदान झीसं आः बुद्धं देशना याना बिज्याःगु कथं थ्व महाकुशलय् लाः। संघदान धइगु तसकं हे महत्वगु दान खः, महाकुशल दान। आः जिं छकः थ्व बुद्धं देशना याना बिज्याःगु महाकुशल बारे छकः नं थन न्ह्यब्वये मास्ति वं जितः। बुद्धं देशना याना बिज्याःगु महाकुशल च्यागू दानयात महाकुशल धकाः वसपोलं झीत देशना याना बिज्याःगु दु। उकी छु छु ले धाःसा व नं छकः जिं धाये, कठिन दान। आः कठिन दान ला झी उखुन्हु सिधः भन्ते गुरुमांपिन्सं यक्व हे थुकिया बारे झीत महत्व कना बिज्याःगु जुल। अनं संघदान, आः झीसं गु संघदान झीसं आः सुसम्पन्न यायेत्यनागु खः। अले अष्टपरिकार दान, व ला सकसियां नं स्यू हे जुल, दक्वसियां झीसं अष्टपरिकार दान नं यानाच्वनागु जुल। अनं विहार दान, धर्म दान, किताब लेख दान, अले जग्गा दान, अले बुद्ध प्रतिमा, चैत्य याउ दय्केगु नं थ्व च्यागू चाहिँ महाकुशल दान धइतःगु मध्ये थ्व संघदान छगू नं खः। अले थ्व संघदानय् झी आः संघदानय् गुलि तक गनंनिसें झीसं चाहिँ थ्व संघदान धायेबलय् सु सु भन्तेपिं गनंनिसें दुछ्याइ ले धायेबलय् थ्व आः भगवान बुद्धया पालंनिसें आः अग्रश्रावकपिं सारिपुत्र भन्ते, मौद्गल्यायन महास्थविर, सारिपुत्र महास्थविरंनिसें कयाः झी गुलि नं आर्य, गुलि नं झी भन्तेपिं दु, इपिं फुक्क अनंनिसें हे का, अनंनिसें हे दक्वं संघदान दुथ्याइगु का। उकिं संघदान धयागु तसकं हे झीत बांलाःगु, एकदमै उत्तमगु, च्वछाये बहःगु संघदान खः। थ्व संघदानया बारे झी सकसियां नं न्यनातःगु हे खः, न्यनातःगु हे दु। प्रजापति गौतमी वसपोल सु ले धायेबलय् भगवान बुद्धया मां, मांसां व चाहिँ थःत बुइकूम्ह मां मखु, वसपोलयात हुर्के यानादीम्ह मां खः। धायेबलय् चिधीम्ह मां धायेमाल का। अबलय् शुद्धोदन महाराजं देवदहया राजकुमारीपिं धायेमाल का ला, महामाया देवी व प्रजापति गौतमी विवाह यानातःगु जुल। अले झी महामाया देवी सिद्धार्थ कुमार बुयाः 7 न्हु दुबलय् परलोक जूगु का। व नं झीसं फुक्कं न्यनातःगु हे खः। अले व छाय् गथे जू ले धाःसा थुकी भचा ताःहाकः हे दु, जिं ताःहाकः हे कने मास्ति वः। थुकी चाहिँ बुद्धपिं, झी बुद्ध जूवय् न्ह्यः वसपोलपिं ला तुषिता भू, तावतिंस देवलोकय् च्वनाच्वनी हला। तावतिंस मखु, तुषिता भुवनय्, तुषिता भुवनय् च्वनाच्वनी। तुषिता भुवन दकलय् च्वय् पति भुवन जुल। अन वसपोलपिं फुक्क पारमी पुरे यानाः अन च्वनाच्वना बिज्याइ। अले लिपा झीगु समय अनुसारं झी देवतापिसं वसपोलपिन्त प्रार्थना याये धुंकाः वसपोलपिं जन्म जुइबलय् हे न्यागू खँत स्वया बिज्याइ। छु छु ले धायेबलय् समय काल। भगवान बुद्धपिं चाहिँ जुइपिं मनुष्य लोकय् जुइबलय् आयु नं स्वइ बिज्याइ। 100 वर्ष क्वय् नं वसपोलपिं जन्म जुइ मखु, 1 लाखं च्वय् नं वसपोलपिं जन्म जुइ मखु। अथे द्वीप, जम्बुद्वीपय् जन्म जुया बिज्याइ। देश चाहिँ मध्य देश धइगु थ्व भारतया जःखः चाहिँ वसपोलपिं जन्म जुया बिज्याइ। अले कुल धइगु चाहिँ उच्च कुलय् जन्म जुया बिज्याइ। अले मेगु धाःसा मांया आयु गुलि जुइ ले धाःसा, अय्‌गाः स्वये धाःसा 10 महिना 7 दिन। अय्‌जूगुलिं 10 महिना 7 दिन जक वसपोल, भगवान बुद्ध जुइपिं जन्म जुइबलय् न्हय्‌न्हु लिपा सिद्धार्थ कुमार जन्म जुयाः न्हय्‌न्हु लिपा महामाया देवी परलोक जूगु जुल का ला। अय्‌जुयाः वसपोलया चिरिम्ह मां प्रजापति गौतमी वसपोलयात हुर्के याःगु जुल का। अले वसपोल सु ले धाःसा वसपोल नं लिपा 80 वर्ष उमेरय् भिक्षुणी जूगु का। वसपोल न्हापां भिक्षुणी जूम्ह का। भिक्षुणी शासन स्थापना याःम्ह हे धायेमाल का ला। अले वसपोल चाहिँ 120 वर्ष प्रजापति गौतमी म्वाना बिज्याःगु जुल का। अले निर्वाण जूबलय् नं बुद्ध स्वयं चाहिँ वसपोलया मलामि बिज्याःगु खः धकाः नं झीसं न्यनातयागु दु। अले वसपोल निर्वाण जूबलय् ऋद्धि प्रातिहार्य क्यनाः जक निर्वाण जू धकाः बुद्धं धयाबिज्याःगु, ऋद्धि प्रातिहार्य क्यनाः नं वसपोल चाहिँ निर्वाण जूगु खः का। जिं थ्व छाय् ले धकाः कनाच्वनाबलय् आः जिं थ्व वसपोलया चाहिँ जिं इन्ट्रोडक्सन थें ब्यूगु जुल का ला। झी प्रजापति गौतमी नं चाहिँ थः काय् बुद्ध जुया बिज्यात, अले वसपोलयात थःम्हेस्यां हे कापः थानाः चीवर दय्‌काः झी थ्व बुद्धयात दान याः बिज्याःगु खः। अबलय् बुद्धं छु धया बिज्याल धाःसा, थ्व जितः जक दान याःगु मखु, थ्व संघदानयात ब्यु धकाः चाहिँ प्रजापति गौतमीत धया बिज्याःगु। उकिं आः बुद्ध स्वयं थःत दान बी हः हे ला संघदानयात ब्यु धकाः चाहिँ प्रजापति गौतमीत धया बिज्याःबलय् थ्व संघदानया महत्व यक्व हे दु। अय्‌जुयाः हे झी उदाय् समाजपाखें थ्व संघदानया महत्व थूलिं झीसं थुकथं संघदान यानाच्वनागु खः। थ्व संघदान व संघदानया महत्व विषय धकाः जिमित कनादिल। आः लिपांगु इलय् थ्व संघदान नाप स्वापू दयाः जिं न्यने ल्वःमंगु उदाय् समाजं यायेत्यंगु संघदान नाप स्वापू दयाः छितः धाये मन्त छुं खँ छुटे जूसा व खँ नं, हजुर। व खँ कनादीत इनाप। जितः चाहिँ झी संघदान आः थ्व वइगु शनिबारय् गुकथं न्ह्याकेत्यना ले धकाः सकसिनं छकः जितः धाये मास्ति वः, थ्व प्रोग्राम बारे न्ह्यब्वये मास्ति वः का ला। आः न्हाचः जिं धाये नं जलपान झी 8 बजेनिसें 9:30 तक तयातयागु दु ला। अले अनं लिपा झी फर्मल कार्यक्रम धाये ला छगू झी धर्मदेशना कार्यक्रम दु। उकी चाहिँ न्हापां पञ्चशील झी श्रद्धेय संघनायक बोधिसेन भन्तेयात झीसं निमन्त्रणा यानातयागु दु। वसपोल बिज्याइ, अले श्रद्धेय कौण्डन्य भन्तेयात नं झीसं थुकी निमन्त्रणा बियातयागु दु। वसपोलपिं बिज्यानाः झीत पञ्चशील 9:30 बजे सुरु याना बिज्याइ। अनं लिपा लसकुस मन्तव्य झी डाक्टर रूपज्योति कसाः नायः भाजुपाखें जुइ। आः थ्व ताःहाकः धाये मखु जिं। अले परित्राण पाठ चाहिँ झी संघनायक भन्ते, बोधिसेन भन्ते, अथे श्रद्धेय कौण्डन्य भन्तेपिं व मेपिं भन्तेपिंपाखें जुइ। अनं धर्मदेशना झी श्रद्धेय कौण्डन्य महास्थविर भन्तेपाखें जुइ। अनं लिपा चाहिँ झी धर्मपुजा पुण्यानुमोदन जुयाः झी थुगु ज्याझ्वः क्वचाये धुंकाः अनं लिपा चाहिँ भोजन दान सुरु जुइ। अबलय् 11 बजे झी प्रोग्राम अनुसार वसपोलपिं ला 11 बजे भोजन याइ ला। अले भोजन दान दुनेवं झी वस्तु दान, नगद दानया ज्याझ्वः जुइ। वस्तु दान, भोजन दान, नगद दान झी उपासक उपासिकापिं, श्रद्धालु उपासक उपासिकापाखें जुइ। थुकथं झीसं थ्व ज्या क्वचायेगु यानाच्वनागु दु। कसाः ख्यलय्, आः कसाः ख्यलय् चाहिँ झायेबलय् भतिचा झीसं थाय् नं सीकेमाः, छाय्धाःसा कसाः ख्यलय् झायेबलय् जिं थुकिं धाये, कसाः ख्यलय् चाहिँ झायेबलय् पहिला झी भुइख्यलय् झाःसा सीके अःपुइ। अनं लिपा चाहिँ अन छगू पुलिस चौकी दु, अन झीसं झन्डा अथे तयाः थाय् मिले यानातये सकलें उगु दिनय् शनिबार सकसितं टिकट कयादीपिं दानपत्र कयादीपिं सकसितं झायेत जिं इनाप यानाच्वनागु जुल। अले थुगु दानपत्र कयादीपिं, नगद दान ब्यूपिं, वस्तु दान ब्यूपिन्त नं आः हे जिं चाहिँ अग्रिम दान बियादी धुंकूगुलिं ला साधुवाद नं जिं बीगु याये, सकसितं साधुवाद बिया, आः सकसितं अन झासँ धकाः चाहिँ। आर्थिक रूपं ग्वाहालि याइपिं मनूतय्‌गु लुमंके माःसा गुकथं सुनां सुनां ग्वाहालि यायेत गय् खः, थुकिया बारे छकः कना। आः झीसं न्हापां ला संघदान यायेत ग्वाहालि ब्यूपिं ला दानपत्र कयादीपिन्त हे झीसं साधुवाद बीमाल। आः थुकी झीसं चाहिँ वस्तुगत दान यानागु चाहिँ व धाये मखुत ताःहाकः ला। थुकी चाहिँ न्हापां झीत थ्व 1 लाख दां चाहिँ नायः भाजुपाखें झीत बियादीगु जुल। वय्‌कःयात यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। व 1 लाख दां दुगुलिं झीत थ्व ज्याझ्वः न्ह्याकेत यक्व हे अःपु जुल का। अथे चाहिँ थ्व 5000 दान बियादीपिं, 10,000 दान बियादीपिं नं दु। 10,000 दान बियादीम्ह झी ज्ञानी शोभा तुलाधर खः। अले 5000 दान बियादीपिं राजकुमार कसाः, अथे चाहिँ सुवर्णलक्ष्मी तुलाधर, प्रवीण तुलाधर। आः ताःहाकः हे दु थुकी ला, जिं दक्वसिगु नां कयाच्वने मखुत। यक्व हे नगद दान बियादीपिं दु, अथे वस्तु दान बियादीपिं नं यक्व दु, ताःहाकः जुइ। सुनां सुनां ग्वाहालि याःगु खः, वय्‌कःपिं सकसितं नं यक्व यक्व सुभाय् नं देछानाच्वनागु जुल, झीसं ज्याझ्वः उदाय् सः मार्फत। अले आः थ्व ज्याझ्वः उदाय् सः छिं खयेत ला छिगु निगः खुसि थुकी ब्वति जुल। थ्व ज्याझ्वः उदाय् सःयात छिं गुकथं कयाच्वनागु, गय् ताः थ्व ज्याझ्वः लिपांगु न्ह्यसः थ्व? बिज्ञान थ्व गु थ्व चले यानाच्वनागु थ्व उदाय् सः तसकं हे बांलाः। छाय्‌धाःसा झी उदाय् सःपिं गुपिं गन गन वनाः गुलि गुलि सय्‌काः गुलि गुलि झीसं ज्या यानाच्वनागु व छुं हे मस्यू। आः थ्व ज्याझ्वलं झी उदाय्‌पिसं गुगु ज्या यानाच्वन, अले मस्यूपिसं नं ए थुकथं याये ज्यू खनी धकाः, आः उखुन्हु तिनि सुदर्शन मान तुलाधर ला, वय्‌कः चाहिँ दक्वसिगु नां दक्व हे बांलाः का ला, अय्‌नं जिं चाहिँ आः कुन्हु तिनि जूगु जक सुदर्शन मान तुलाधर युएसए झायाः उलिमछि ज्या यानाच्वं, अथे हे चाहिँ यक्व हे दु नि झीसं ज्या यानाच्वंपिं, झीसं ला मस्यू। आः थुकथं चाहिँ झीसं थुकिं यानाः वसपोलपिसं छु यानाच्वन, वसपोलपिसं यानाच्वंपाखें ज्ञान, डाक्टरपिं अथे हे दु, अथे हे चाहिँ यक्व हे नायः भाजुपाखें यक्व झीसं चाहिँ थ्व इन्टरभ्यू बिया, इन्टरभ्यू न्यने खंगुलिं अथे मेमेगु नं यक्व थुकिं चाहिँ झीत थ्व उदाय् सःपाखें यक्व हे ज्ञान बियाच्वंगु दु। थ्वयागु उदाय् सःयागु ज्याझ्वः मदिक्क न्ह्यानाः झी उदाय्‌पिनिगु पति दक्वं ज्याझ्वः, उदाय्‌पिनिगु पति बांलाःगु पक्षय् ब्वयादी धइगु चाहिँ यक्व हे चाहिँ भलसा कयाच्वना। यानादीपिं सकसितं स्पेशल जिं विशेषं बिज्ञानीत साधुवाद धायेका ला, बिज्ञानी thank you. बिज्ञान थ्वयागु कार्यक्रम हानं ताःई तक यक्व तक थुगु ज्याझ्वः न्ह्यज्याये फयेमा धकाः जिं आशिका यानाच्वना। यक्व यक्व सुभाय् दु छितः, छिगु व्यस्त ई बावजुद नं उदाय् सःलय् ब्वति कयादिल। यक्व यक्व सुभाय् दु छितः। का, छितः नं यक्व यक्व धन्यवाद। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना उदाय् समाजया मू दुजः एवं संघदान ज्याझ्वःया कजि मिना तुलाधरजुयात। वय्‌कलं इनाप याःगु थें छिकपिन्सं नं संघदान ज्याझ्वलय् ब्वति कयाः संघदान ज्याझ्वः न्ह्याकादीत इनाप यानाच्वनागु जुल। लिसें छगू सूचना जिं छिकपिन्त बियाच्वनादिसँ। थुगु संघदान ज्याझ्वःया उदाय् समाजया आधिकारिक फेसबुकपाखें प्रत्यक्ष ज्याझ्वः अनेगु प्रत्यक्ष लू च्वनावइगु बचं नं जिं छिकपिन्त बियाच्वनागु जुल। छिकपिन्सं थुगु फेसबुक मार्फत प्रसारण जुइगु प्रत्यक्ष ज्याझ्वः नं स्वयादीत इनाप यासें हानं छकः वयेत्यंगु उदाय् समाजं न्ह्याकेत्यंगु पुस 10 गते संघदानया सफलताया कामना यासें जि बिज्ञान तुलाधर थौंया ज्याझ्वःसं बाया वनेगु उजं फ्वनाच्वनागु जुल। आइतबाय् सुभाय्, जय मांभाय्। उदाय् समाजया ग्वसालय् उदाय् समाजया दुजः व परिवारपिनिगु स्वास्थ्य परीक्षण अथे धइगु होल बडी चेकअप, अत्याधुनिक उपकरण छ्यलाबुला व विशेष सहुलियत दरं स्वंगू स्वास्थ्य जाँच प्याकेज न्ह्याःगु दु। अय्‌जूगुलिं सकल उदाय्‌पिन्सं इलय् हे थुगु अवसरयात नाला कयादीत नं इनाप याःगु दु। थुगु ज्याया निंतिं रजिस्टर यायेगु, देय् पुलेगु फुक्क सूचं अनलाइन फारमपाखें कयादीत नं इनाप दु। स्वापू उदाय् समाज असं येँ। ई न्हिनय्‌सिया 3 ता इलंनिसें बहनिसिया 6 ता ई तक। उदाय् समाज असं येँ। उदाय् समाजया सुचं। उदाय् समाजया ग्वसालय् जुइगु संघदान, भोजन दानय् ब्वति कायेगु निंतिं टिकट कयादीपिं इलय् हे थ्यंकादीत उदाय् समाजया परिवारं निमन्त्रणा यानाच्वना। नापं टिकट काये बाकी दनिपिन्सं याकनं टिकट कयादीत नं इनाप यानाच्वना। ज्याझ्वः संघदान, भोजन दान, तिथि 2078 साल पौष 10 गते शनिबार खस्ति। थाय् कसाःख्यः डल्लु आवास।